धर्मे, एंग्है नामे गंगी उराँव, पद्दा तोदांग, और अक्कुन चंडीगढ़ ती एन कछनखरआ लेन। इसन ए अगल बगल नू ने हूँ मल्लर मगर इन्ना एम तीन परिवार भर रअदत, तो एंगा गे तो बग्गे इसन संगे चिआ गे आलर मल्लर, फिर भी एन कोशिश ननेन कि इन्ना पद्दा खोप्पा नू एवंदा सुंदर ले एम्है समाज ता कुँड़ुख़ आलर, कुँड़ुख़ बहिनगर, भईगर, एवंदा सुंदर ले सरना टोंगा ती इन्ना चितरंजन भइयोस ही माध्यम ती एवंदा सुंदर ले इन्ना एम्है यूट्यूब चैनल कमचस की इन्ना हर गुसन संदेश चिआ लक्कदस, तो आ संदेशन एम एरा एरा एमा गे अकय खुशी, अकय दव मनते हुए एम हूँ हौसला ख़क्खरा ख़ने इन्ना दव लेकन एमा गे हूँ मौका ख़क्खरकी रई और वीडियो गुट्ठी कमआ लक्कदत। तो ई लेखम एंग्है समाज ता कुँड़ुख़र अउरेम रअदर होतइन पद्दा ता बचका इजो परदेस नू विदेश नू, तो नीम हूँ एरा लक्कदर तो दव लेकन इन्ने हौसला ननी जिया काया नू और एकले चाहे दोकले दव लेकन छोटे छोटे वीडियो कमते हुए तइये ताकि होरमर गे और इन्ना एरते हुए एम हूँ एवंदा सुंदर ले इन्ना आगे बढ़ाबओत परदेस ती हूँ, टोला महला ती तो बढ़ाबआ ननर, बढ़ाबआ तुन रअनर, तो एम हूँ ननोत एन्ने बिनती भजन परदेस विदेश नू तो हर गुसन एमा गे आयो इज्जिकी रई, हर गुसन चाला आयो खड़ा रई, तो ई लेखम सोचओत और आगे बढ़ओत। तो एन छोटे सन संदेश लेके बरचकी रएन आयो गारिन, बहिन गारिन, एन जैसे सवारी ही बिसन उइया लेन कत्था, इन्ना सरना माय एवंदा सुंदर ले एम्है निरंकाल, सादा, एवंदा सुंदर ले इन्ना सरना टोंकन लहरते हुए एथरआली, हर पद्दा नू, हर चाली नू इन्ना सरना झंडा गड्डर ख़ने, एवंदा सुंदर इन्ना पद्दा खोप्पा नू आलर लगनर के सरना, इन्ना ता पुरखा पति ता दिम, एम्है समाज हके, एम्है धरम हके, नन्ते हुए बरचर और एम होले इन्ना मोधनुम रअदत, मा नन्ते हुए एम इन्ना अपने आप नू, अपने पुरखर आलत इन्ना हिसगा पट्टगा, लड़ाई झगड़ा ननदम और इन्ना समाजन मा एरा लक्कदत, धर्मन मा एरा लक्कदत, ने हके एम्है पुरखर अदिन मा चिन्हा लक्कदत, तो ई लेखा मन्नुम रओत होले एम्है खद्द खर्रा एकासे आगे बढ़ओत, तो ई लेखा ओन जूट मने और हिसगा पटगन अमते हुए दव लेकन, दव दव कत्थन, दव दव विचारन उइते हुए आगे बढ़ओत। और एन जैसे सवारी ही बिसे नू बआ काला लगी रएन, इन्ना यूट्यूब ही द्वारा इन्ना एरा लक्कदत सरना टोंका नू दीदी गारिन, बहिन गारिन सवारी मनते हुए, तो इन्ना एमा गे तन्नुकुन बेस मा बुझुरआ लगी रई, तो अदी ही माध्यम ती एन तेंगा लेन एन्देर गे बेस मा बुझुरई अदिन। इन्ना एरे धर्मेस चाला ही सोच, धर्मेस आयो ही विचार एवंदा सुंदर ले, छोटे लेकन कत्था रई, छोटे लेकन धर्म रई, छोटे लेकन विचार रई, अदिन एम इन्ना समझरआ मा पोल्ला लक्कदत और इन्ना सवारी ती हूँ इन्ना एड़ो बाएड़ो मन्नुम रअदत, तो दीदी गारिन हूँ बआ लेन एन, निम्है मइय्याँ सवारी बरआ लगी रई, तो अदिन नीम दव लेकन मन तंग ती सोचए कि आयो ही सवारी हके, कि एन्दरा सवारी हके, अदिन दव लेकन बहिन गारिन, आयो गारिन एन सुझाव चिआ लेन, निमा गे दिम निंग्है शरीर नू प्रकट मना नी आ बेला, निमा गे तनुकुन कंट्रोल नन्ते हुए आयो ही हके, का एन्दरा ही हके अदिन दव लेकन सोचए। और इन्ना एरा सरना टोंका नू नीम एकदम जैसे लग्गा ली का एम इन्ना तूफान मंजकम केरकम, बयना बेसे एकदम सरना टोंका नम्दर की नीम, सरना टोंका ती उरखदर की नीम, एकासे गड्डी ढोढ़ा नू बअते लेखा मन्नुम रअदर, तो ई लेखा अम्बे मने कुँड़ुख़रो, तो ई शैतान ही देन हके, शैतान ही सवारी हके। आयो ते एमा गे धर्मेस दुवे झन रअनर और असन 10 गो रअनर, आर गे एड़ो बाएड़ो नन्ना गे, तो ई लेखा नीम हूँ तो सोचए, एम हूँ तो पूजा पाठ नन्नुम रअदत, इन्ना एरा लक्कदत, पद्दा ता आलर ने हूँ खोजरआ मल लक्कनर, तो एरा आ लेखा एम जैसे विश्वास नन्नू आलर 10 गो और मा नन्नू आलर 100 गो, ई लेखा रअनर। तो आयो गर गुसन हूँ अन्नेम इन्ना मजबूरी नन्नर की इन्ना शैतान गर इज्जकनर आगे पीछे, तो आयो धर्मेसिन आगे तरा मा बरना चिअनर, कट्टू छट्टू नन्ते हुए आर निम्है मइय्याँ प्रकट मन्नर की, कैसे तूफान बेसे नन्ता बअनर, होले नीम बअदर का मला एमा गे आयो बचकी, तो आयो मन्नी, आयो ही जे सवारी हके, तो आयो सीधा होओ निमा गे, एम्है चाला टोंका नू सरना झंडा गुसन और आयो शांत ने होओ, और निमा गे शांत चिओ कि बिटी नीन शांत मनाय, बओ निमा गे, तो नीम जे बोंगुर नखरआदर, ईद मल्ली बेस, नीम इन्ना एरा लक्कादन, असन नगजुबा पद्दा नू एवंदा सुन्दर ले परकट मंजा और बरचा, चाला टोंका ता आयो, सिरा सीता ता आयो, ककड़ो लता ता आयो, धर्म कंडो ता आयो, ढकनी चुमा ता आयो इन्ना एवंदा सुन्दर ले लहरते हुए बरचा और एरते नीम केरकार और इन्ना नीम बुराई भलाई नंजा। तो ई कत्था हूँ दव मल्ली, नीम तो सवारी ही बिसे नू बअदर का मला एम कोहाँ मंजकम केरकम, तो ईद एन्ने अम्बे नना एंग्है समाज ता दीदीगर बहिनगर। इन्ना एरा आ बहिन गुया एवंदा सुन्दर ले लहरते हुए बरचा और परकट मंजा इन्ना एक ही रूपे नू, परछाइयाँ ही रूपे नू लहरते एथरा और नीम बअदर का मला सैतान हके। अदिन नीम तीरखादर, नाबादर, ईद बेस बात मल्ली। तो एन्ने एमा गे सवारी ख़क्खरआ लक्की रई, तो ई सवारी नीम गा गे नोड़ना लग्गो और हटाबअना लग्गो और आयोन गोहरआ लग्गो कि एरा आयो, एम अख़आ बल्ला निंग्है मनवा ख़द्दकदम, इन्ना एम दासो बीसो गोहरआ लक्कदम निंगन, निंग्है गुनन सिखरआ गे बरदम आयो, निंग्है सवारिन होआ गे बरदम आयो। तो ई लेखा बअते हुए नीम संती नए, आयो गुसन काले की और ई आयड़ो बायड़ो मनुम रखदर, तो इदिन नोड़ना ही कोशिश नना एंग्है बहिनगर, दीदीगर, आयोगर। तो एन सवारी बिसन तनुकुन अच्छा मा लग्गाली। इन्ना पुनी उराँव ही एड़पा नू बरचकी रहचा झंडा दिन मइय्याँन केरकर की नीम सैतान एन्ने अन्ने बअतर की नीम नाबियर, जैसे तीरखा लग्गर, तो अदिन गुसन इन्ना तो एन मा केरकिरेन, मगर तेंगनू नू बरचा एंगा गे कत्था, तो अदी ही माध्यम ते एन तेंगाले, तो एन्ने अम्बे नना, निमा गे शक्ति रई तो निम्है गुसन उइये, अपना मन ता कत्थन दूसरा गे एन्देरकन तेंगा कादर, निमा गे शक्ति रई तो नीम अपना एड़पा नू कंट्रोल नने, निम्है एड़पा बरिन खोजे, दुनिया ही एड़पा नू बरते हुए नीम असन कादर कि नीम आयड़ो बायड़ो मनते हुए कादर और अदिन भंडा फोर नंदर और इन्ना बहिन गे एवंदा भरी दुख बरचा और इन्ना एरा लक्कादर अदी गे दुख ख़क्खरते हुए इन्ना गुम मंजा केरा। तो नीम असन केरकर की खोड़ नंजकर चिचकर एवंदा सुन्दर ले परकट मंजकी रहचा अदिन। तो एन्ने अम्बे नने, एन सिरा सीता ता कत्थन हूँ तेंगाले, सिरा सीता हूँ केरकी रहचा, असन हूँ ईरियान एन। एका पद्दा ता बरचका रहचा, अरा टाना बेसे रहचा। इन्ना आयो सरना टोंका नू बरचा और एवंदा सुन्दर ले परकट मंजकी रई। हर गुसन रई सरना टोंका, इन्ना कादत और आयो खेड्ड मूली गुसन काले की अम्म चिए मला। आयो मना मा ननाली, तो आयो ही खेड्डन कप्पोत, आयो ही खेड्डा गे अम्म चिओत, तो तीखिलन हूँ असन उनोत, तेंगोत, तो ई लेखा अन्याय इन्ना ननुम रअदर एम्है कुँड़ुख़रो, तो एन्ने अन्याय अम्बे नना, होले आ सिरा सीता ता नाली ता जो डोभा रई, आयंग चाला ही अदिनुम ओदे तीखिलन गोहराबअनर, एन्देर एन्देर हन्नी नन्नर और अदे सीधा आद अम्म नू तुंदा लक्कनर। तो ई बास बई ता मात मल्ली, औंगे गे एन्ने अम्बे नने, और अन्याय अम्बा नना, और इन्ना पाद तो मन्नुम रअदर, अपन अपन शक्ति नन्नुम रआ, एन मा बआलेन कि ई आद गलत हके, मगर ईदी अन्याय ननदर आ कत्थन एन उइयन और दू कत्था बाचआन औंगे गुस्सा पिता अमके मने, तो एंग्है बअनू रआ ई कि जैसे सिरा सीता ता नाली अम्म एवंदा सुन्दर ले पवित्र रहचा, मगर इन्ना एम पूंपन डलआदम, तीखिलन डलआदम, तो आयो गे एम अगर मन तंग ती चिओम, तो एम जैसे एकसन नू अक्कुन परदेस नू रअदम, तो इसन हूँ आयो बरचकी रई, तो एम इसन एकसन खाओ, ख़ेख़ल गे तो चिआ मा कादत, एकसन एम इसन छत नू रअयन, तो छत नू पूजा ननालेन, छत नू तीखिलन चिआलेन, तो एरा मन तंग ती एम ननोम, तो एन्देर बअनर, मतलब मन नू चंगा, तो कठुते गंगा। तो ई लेखा मन ती ननोत ने, एकसन चिओ, आयो जरूर छोको। तो ई लेखा अन्याय अम्बे नने, तो इतने बअन के छोटा सा भजन उइयालेन, औंगे गे जय धर्मे, जय चाला, जय सरना। चाला टोंका ती चाला आयो बरचा नगजुआ पद्दा नू परकट रई। चाला टोंका ती चाला आयो बरचा नगजुआ पद्दा नू परकट रई। एक रूपे नू परछाया रूपे नू आयो लहरा लागी। एक रूपे नू परछाया रूपे नू आयो लहरा लागी। सिरा सीता आयो बरचा नगजुआ पद्दा नू परकट रई। सिरा सीता आयो बरचा नगजुआ पद्दा नू परकट रई। जुआ पत्ता नू प्रकट मंजा। धर्म कुड़िया ती चाला आयो बरचन ग जुआ पद्दा नू प्रकट रई। एक रूपे नू परछाया रूपे नू आयो लहरा लागी। एक रूपे नू परछाया रूपे नू आयो लहरा लागी। ई ढकनी चुमा ती चाला आयो बरचन ग जुआ पद्दा नू प्रकट रई। ई ढकनी चुमा ती चाला आयो बरचन ग जुआ पद्दा नू प्रकट रई। एक रूपे नू परछाया रूपे नू आयो लहरा लागी। एक रूपे नू परछाया रूपे नू आयो लहरा लागी। ई धर्म कंडो ती चाला आयो बरचन ग जुआ पद्दा नू प्रकट रई। ई धर्म कंडो ती चाला आयो बरचन ग जुआ पद्दा नू प्रकट रई। एक रूपे नू परछाया रूपे नू आयो लहरा लागी। एक रूपे नू परछाया रूपे नू आयो लहरा लागी। जय धर्मे, जय चाला, जय सरना।